चल भाभी। चलो। ले सुमित्रा, बाबा ने सारी जगह मौज कर दी। अरे। है ना? मैं तो भाई न्यू कहूँ, जो देख, मन्नत मांगी थी, ब्याह हो गया मेरे भतीजा का। इब न्यू गदड़ गदड़ पोत्यां की लाइन लाग जा। सारे काम सारे काम हो जाएंगे, मन्ने विश्वास है जानी। और तन्ने तो और ना जाओ, तमने कोनी। ना, विश्वास है जो तेरे गैल हो रहा हूँ। आगे हो लियो तो आज। धोकड़ मारेंगे पहले। हाँ, और ना आगे ना। अच्छा, जाओ। मैं तो मांग रहा हूँ, पहले फेरी ला के आऊँ। ना। जय। ले भाभी। ले आओ। ले सुमित्रा, सूतर डाल दो, मत भाई। ले। भाभी स्याणी सै। है ना, मेरा तो। तम बावले सो, हैं? हम तो बाण भाई बावले, हाँ, स्याणी तो तू है। ना, ले थारा घर बसा दिया, स्याणी कह दियो, चाहे कुकरे कह दियो। भाभी, म्हारा तो तेरे आण ते म्हारा घर है भरया होया है, सही बताऊं। जे न्यू कहा करे देवी देवता ने मानना है, तो सारी चीज सै घर में, घी का दीवा जैसे है। अरे, ये प्रसाद तो पूरा चढ़ा। मेरी माँ तो न्यू कहा करती भाभी, अर थम दोए भाण भाई हो, अर कदे म्हारी बहू भी घणे ना बणावे, परमात्मा की दया तै म्हारा 2 साल में दो भतीजे हो गए, हैं? सुथरी सुण ली। स्याणी, भतीजे हो गए अर ब्याहे गए। मैं याए मंगत मांग राखी थी सांवरिये पे, मैं फेर फेरी लाण आऊंगी तेरे, जिद्दे मैं तमने ल्याई सूं, अर बाळकां ने फेर तम दुखा लीजियो, ठीक सै ना? सुमित्रा का तो यो एक काम सै, धोक पूजा में बड़ी आगे रहे। अरे। और लक्ष्मी आ रही है हमारे घर में, और इसके कारण के हम भी डर जाए कौन? या बात तो सही है भाई। सारे काम है ठाठ हो जाएंगे स्याणी। न्यू कहा करे विश्वास सब तै बड़ा हो सै। चलो। हैं? ठीक सै। अपने के था भाई, माँ बापू काम करते करते देख ले, उसमें टोटे में रहा करते, इधर उधर बोला परमात्मा ए, वो टाइम था भाई, पीसा थोड़ा था उस टाइम। लो, माथा टेक लो। अच्छा। हाँ, और मंगत मांग लियो, पूरी करेगा बाबा। मैं तो न्यू कहूँ, अब म्हारे भतीजा के जोड़े तो छोरे देवां। हाँ। हमने भी काम पाया रहे। हाँ, मनसा थोड़ा था बाबा, देखो पूरा कर दे। हाँ। है ना? पूरा करेगा, देखो विश्वास रखोगे तो। चलो। विश्वास तो भाभी पूरा है। आ जाओ। चल। पीठ ना करो। कारण है। न्यू आ जाओ। थारे कारण हम भी माँ बेटी तर जाएंगे। हाँ, सही बात है। कई भाई भतीजे होंगे तो हम भी घणे ना लागेंगे। कड़ गई उरे से। हाँ, चल तेरे गेले। तू मेरे भाई के गेले गेले, मेरे भाई का कति। हाँ भाई, खूब है, आज से बावली बात कर रही। भाई रे, मन्ने तो जोड़ा तो बढ़िया लागू था। पंडित जी से सिर्फ श्री श्याम। हाँ। 10 रुपये कर दो। चढ़ा दो, तभी चढ़ा दो, 10 क्यों, सारे चढ़ा दो। ले। ये भी नहीं टटबुंजी हाँ। करे। और तू भी करवा ले टीका। चल रहे। आप भी। चढ़ा दी भाई दक्षिणा। हाँ, चढ़ा दी। प्रसाद ले लो और ले घरां ले चालियो। हाँ, घरां ले चालेंगे बालकां ते। हाँ, बालकां ने दे भाई। आज होगी कि धोक पूरी, एक और में रह गया। धोक पूरी कदे कोनी होया करे है। अच्छा। हाँ, न्यू ना बोल्या करो। एक बात तो सै, मन्ने नू लागे है अक आपां इस घर की बहू कोनी, नौकरानी हो रही हां। काम तो इसा ही हो रहा है बेबे अपने गेले। देख ले, किस टाइम लिकड़ के गई थी। खावे सारे हैं, सब दिन धंधा आपां फूकी जाओ, शर्म ना आंदी इनने? शर्म तो उस बुआ ने भी ना आंदी, अपना तो उजाड़ कड़ान बैठी। इसी मार ली तो थी इसी, वा इसी आ गई आड़े। अरे चलो ठीक सै, कोई बात ना, हारी बीमारी हो जाए, दुख सब मां हो है, लेकिन नू थोड़ी है अक सब की आगन छाती फूकण लग जाओ रे। वो है तो बात सै, फिर बात भी तो उनके पकवान भी तो तरह तरह के चाहिए उनने, फिर उनकी डिमांड कोनी पूरी होवे। डिमांड के पूरी होती, अच्छा अच्छा तो खाना चाहिए, अच्छी अच्छी बात मरवा लो। केला की फली ले आवे घरां और वो लेके मंदिर में पूज आवे। मंदिर में? मंदिर में तो गुड़, केले, चने, किमे फंस जा, वो ही देखी आओगी। अपन और चढ़ावे की को दिन में नू रह गया तो। मन्ने तो लग गया पूजा। मेरा निशा मंदिर में के धरा है, घर में तो उसका ध्यान है ही कोनी, सारा दीदा मंदिर में ही राखे सै। हाँ ए, सही कहण लाग रही है। अर गेल गेल बाबू का देख ना, उसका भी दिमाग खराब हो रहा है। चलो ठीक सै, लुगाइयां का तो होया, आदमी कत्ते भक्ति में ध्यान लागण लग गया भाई। बेरा कोनी बेबे, अपना घर का तो के तो होगा के नहीं। ठीक है। के था? करड़े पुजारी हो रहे सै जमा। घर में चाहे किम्मे हो जो। अरे, के बात बैठी थी, भाज भाज उठी सै, हैं? और मैं काम कुम करके बैठी थी। फिर कर लियो आराम, प्रसाद दे दो। नहा ली, धो ली, कम तै कम थामने ना क्याहें का बेरा, कम तै अपनी सासू ने देख के कर लिया करो। थारे घणे तो होगे थारे ब्याह ने। सुथरे ढाल नहा धो के ना सिंगार डोर के रहा करो बेटी, सुथरी लागोगी। ओढ़ी पहरी रहो बेटा, सुहाग भाग बनाए रखे भगवान। ल्यो प्रसाद। अर टूम ठेकरी घाल राखी थारे पहरण खातर तो सै। संस्कार ल्यो, भुंडा ना करो। ओढ़ोगी, पारोगी बेटी, सुथरी लागोगी। अर मैं तो आज कृष्ण भगवान तै भाभी बस न्यू कह के आई हूँ, अक मेरे भतीजा के जोड़िया तै छोरे दे दे। हमने भी काम पाया रहेगा ननद भाभियां ने। हाँ, सही बात है। और खिलावांगी बैठी बैठी। और काम करना म्हारा बहू आ रही। और सुथरा राख रो, ये बिंदी लिपस्टिक ला के ना देखो, और आंखी बहू इतनी रहेंगी, कोई की बालकां की माँ री भाभी, वो भी जमा इसी रह, जणू काल वो टाइम थोड़ी लागे हमने, सब दिन तो काम करी जावां, हाँ, के टाइम लागे। ये बैठी थी तमी। तो माँ कितनी देर बैठ लिए? कोई बात कोनी बेटा, काम भी करया करें, ओढ़्या पहरया करो। ठीक सै ना, सोहनी लागो। ठीक सै माँ। हाँ, पानी ल्या तेरी बुआ ने। आए बेटी, मेरा तो आज आलू के परोंठे जी करे भाभी। अच्छी बात करो तम भी, फिर बना दे, ये तो बनाने आओ सै। ईब बनाए बने। उबाल दी आलू। ईब उबाल दी, देख 2 मिनट में बना दूंगी। मैं कह गई थी, मैं कहा इतना उबाल दियो, सीळे हो जाए, मन्ने तो भूख लाग गया बाबा। मन्ने तो बेरा भी कोनी था। शान की बनाओगी, वही खा लेंगी मैं तो। और वो आलू उबाले है ना, इतना तू न्यू कर दो कप चाय बना ले। ठीक सै। और भोग ला दियो पहली बाबा का, कदे आप ही का बड़न लाग जाओ थारा, ये भी तसल्ली कोनी। नहा धो के न पूजा घर में जाया करो, और पूजा पाठ करोगी ना बेटा, न्यू कहा करें, श्रद्धा रखोगी मालिक तै, तो भगवान सब किमे देगा। घर में बरकत भी, भाई अपना आस औलाद भी आगे दे। मैं आई थी, नजर लागी थी पूजा पाठ में, और सारा घर देख किसा खुश रहे सै। तो सही तो है माँ, आप जाण लाग रहे सवेरे में, हमने घर के काम घणे हो जाए। देख बेटी, टाइम काढना पड़े। पूजा पाठ करेगी तो इसके काम आओगी, हाँ। काम करोगी तो आगे काम आओगी। जिया कित गई रे, वा ना दिखती। बेरा कोनी, थारे गेल कोनी जा रही थी? ना, ऊपर गई होगी। सुत्ती होगी। पढ़दी होगी। कोई बात ना, जा बना ले। आजा बना, सर देसी। ठीक सै माँ। ले, मैं थाली धर आऊं। धर आ। अन कई दिन में समझ में आओगी। वो किमे टेढ़ी टेढ़ी दिखे छोटड़ी तो। जिया तो या बैठी। क्या हो गया माँ? ओ है तो के कुछ नहीं बेटी। मैं न्यू कहूँ जिया बेटी। हाँ? तेरे मामा और मामी का तो था बहुत ठंडा दिमाग। अर इब ये तेरे भाई ब्याहे गए, इब इन बहुआं के दिमाग का इब न्यू कोनी बेरा, ये किसे लिकड़ेंगे। थोड़ा बहुत बेटी उनके गेला लाग कर ना काम करवा लिया कर। आप आ रहे हैं बिराणे बारणे। तो माँ काम करवाण तो लाग रही, इब थोड़ा सा टाइम लग गया था तो मैं सोची पढ़ ल्यूं, आगे पेपर आण लाग रहा है। हाँ देख, यू भी काम जरूरी है, तन्ने तो बेरा जिया, तेरा तो याद भी कोनी तेरे बाबू मरया था जिब, हैं? पीर में रहणा कोई हंसी खेल कोन्या, न्यू कहा करें थ्योड़ पड़्या पत्थर भार्या हो जाए बेटी। हमने तो अपना टाइम पास करना, मैं न्यू सोचूं मेरी बेटी किते बढ़िया घर में ब्याही जा, मैं भी मुक्त हो जाऊं इस चीज तै। माँ, के तेरा ब्याहण ब्याहण की लग रही है? मैं न्यू सोचूं कि तो पढ़ लिख के ना नौकरी लाग जाऊं, कम तै कम मेरी माँ ने न्यू ना सोचना पड़े कि आपां बिराणे घर में, हाँ, आपां खुद का घर लेवांगे। देख बेटी, वो तो बाद की बात है, इसी किस्मत अपनी कित सै। और रही बात किस्मत होंदी तो हम अपने घर में रहते, क्यों तेरा बाबू मरदा? माँ, और तू ये बार बार मैं है ना ब्याह की ना कह्या कर, ठीक सै? मैं तन्ने छोड़ के कित्ते ना जाऊं। बेटी, न्यू कहा करें, बेटी तो पराया धन हो है, मैं कितने एक दिन राख ल्यूंगी तन्ने। फिर माँ, तेरा सहारा और मेरे बिना है भी कौन? वा तो बात तू ठीक कह है। फिर? पर जो मैं सोचूं ना जिया, इब तू बालक सै, वा सोच नहीं सकदी बेटी। बिराणे घरां रहना बहुत मुश्किल की बात हो है। न्यू कहा करें, आगा आगा काम करेंगे, उनकी हाँ में हाँ रखेंगे ना, जिब जाकर ठिकाना बनेगा। तो माँ, मैं किसी तै कुछ कहती भी कोन्या, ठीक है, कोई काम कहवै है तो मैं फटाफट कर दूँ हूँ, मैं मना ना करती कोई काम खातर। ठीक सै बेटी, मिलजुल कर रहा करां भाभी भाभी, ठीक है? तो इन्हें भी न्यू ना लागे अक भई यूं आड़ै रोटी खाण लाग रही है, ठाली पड़ी पड़ी माँ बेटी। पढ़ ले तू, ले एक आधा काम दिखवा ल्यूं मैं उन बहुआं गेल्यां। ठीक है बेटा, रोटी खा ली तन्ने? हाँ माँ, रोटी खा के ही बैठी थी। ना तो तेरी भाभी परांठे बनाओगी, आ जाइए नीचे पढ़ कर। राम राम बेटा, राम राम। अरे पवन भाई। हाँ संजय। पंडित जी, राम राम। राम राम। और दादा, के ज्ञान है? हाथ मिलावै है, क्यों पाप में गाळै है? कोई नहीं, अरे बराबर का सां, कोई आंट कोनी यार भाई सां। एक बात और, दादा बराबर एक तो होगे। आज मैं दादा काम तै कोनी आया भाई। बोल फिर, और के काम आया? ये देख, गेहूं गेहूं लिकड़ लिया सी। हाँ, लिकड़ लिया गेहूं। जमींदारो सारो हो लियो लोगां को। हाँ, हो लिया। तो अपने गौशाला खातर भाई किमे गेहूं गावां झोटो मरवा दिया। गेहूं झोटा सा ठीक सै, फिर न्यू कर, अपने तो पांच बोरी लिख। नहीं, तेरे तो पांच बोरी लिख दूंगा। पर सेती चाल के गाम में भाई अपन इकट्ठा करवाना सी देख। गाम में? हाँ। दादा तो किसी बात करे, किसी गाभरू छोरा ने पकड़ाना, मेरे बोरी का पल्ला दी को हाथ लगाना। मेरी सुन, बैठ्यो देखी जाइए, सेती देखी जाइए। ये बात सै, गाभरू छोरा तो आपे हो लेंगा, आगे आपां खिंचां जी। हाँ, या बात तो ठीक है, न्यू है, लोग शर्मा शर्मी न्यू है। हाँ, हाँ। और किसे ने कहण जोगे भी सां। ना, शर्मा शर्मी आली तो ठीक सै, छेती चाल के अर गौशाला खातर नाज इकट्ठो करवा भाई। दादा, तू तो इसा काम करण लाग रहा सै, तेरे घरां किमे काम खातर ले जे, ये तो गौ सेवा का काम सै, और इसमें तो इनको बढ़ चढ़ के भाग लेंगे, पाछे क्यों हटांगे? अच्छा, मैं न्यू कहूँ था, एक तो रामफल हाँ। थोड़ा कंजूस है, उसका छोरा तै बतलावांगे। क्यों, उसके धोरै जावांगे न, जांदे न्यू कहेगा, "भाई, मन्ने तो जोड़ी फेंक राखी सै, मन्ने तो लेणा देणा छोड़ दिया, और मेरा सुसरा मन्ने को पेंशन लेणा नहीं, मेरे तै भी आगे जा है।" तो जिद्दे तो तन्ने कर्यो सै, 10 एक आदमी इकट्ठा हो लेंगे आपां। और एक सिस्टम और सै भाई। के? ये 5-7 दिन पहले भूचाल आए थो, जिंदावर भी बहुत मरया सी, पेड़ भी अपना बहुत टूट्या सी। ये चौमासो आवै सै, पेड़ लगवाओ। हाँ, सेती सेती एक एक पेड़ की भी भाई। अरे, एक काम और करना है। हाँ। इसकी कोई पहल कोनी करे। जड़ै भी पेड़ दिखे, उड़ै एक हांडी हाँ, हाँ। टांगो पाणी की, ताकि ये जानवर हैं बेचारे पाणी पी ले, तिसाए मरदे हैं, पाणी का टोपा कोनी ना। और किते पाणी है तो वो गंदा है। न्यू गंदा तो भाई, ये पेड़ लगाओ और पेड़ बचाओ, यो अभियान भी शुरू करां सेती। और यो, हाँ, यो पाणी आला भी, दोनों काम करने हैं। अर इब न्यू कर, भरत धोरै चालांगे। ये अंगूर तो सारे खराब हो गए। हाँ, ये खराब वाली। तमने शर्म आवै सै के किमे? के हो गया माँ? पूजा करने भी संभाल लिया रो कोई आज, और बारी भी कोनी काढ रखी, ना पोछा ला रख्या। क्या में टूट रही हो तम ही? बारी तो काढ़ी थी, फिर आंधी चाले जब हो गया कूड़ा। अच्छा, मन्ने बेरा कोनी है, साठ दिवाली खा रही हूँ मैं। इस चीज का भी ज्ञान सै मन्ने, आंधी भी आई थी, बारी भी काढ़ी थी, पोछा भी ला सके थी बेटी ये। तो मैं पोछा मार तो रखा है माँ, और किस तरह मारा करे? जागदे नै पाणिया नहीं गेरया करे सैं, समझ गई ना? मतलब तू अपनी बात ऊपर रख, म्हारी तो सुनती ही कोन तू। तो सही रखूं मैं। रोज रोज पूजा पाठ करण रही, मैं पोछा लाण लाग रही, तेरे के हो रहा था बता? तो माँ तू मार दे पोछा, तू करे पूजा पाठ, हम तो ना करते। के हो गया भाभी? अच्छा, थारी खातर करती होगी मैं। तो म्हारे खातर मत करे। अच्छा, छोड़ दूं? छोड़ दे, हमने क्या मतलब है? देखा? इस तै कुछ मत कहो, मैं ला दूंगी पोछा। लगाए दे तो क्यां नै इतनी कलेश होवै रे? ए, लगाए दे रे। मैं गोबर गेरण जा रही थी। डटो, मन्ने सौ कह लिए, अब मेरी नणद ने किमे कह दिया ना, आंख्यां में जी काढ तो दी मेरा बीच में कोनी। क्यों बोलण लाग रही है? कोई बात ना, ए बोल लगी घर सै इसका। ए बेटी। तुम्हारा घर कोनी? तेरा घर सै ना तो ठीक सै, घर के हिसाब तै रह तू। ए प्रीति, बेटी थारा है घर तो, मैं गोबर पाथण लागी थी, मैं मार दूं भाभी को। तां भी क्यों कर दोगे? क्यों? अड़का के बनेगा, ना किमे सिखाऊंगी कोनी। थारे की ढाल हमने चापलूसी ना करनी आती, आगी समझ? जो बात हो तो मुंह पे कह दियो, मैं जब भूंडी लागू तमने। कह दे है, तेरे बाप के घरां भी नहीं करती होगी, तर, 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 तर। सारी बात ठीक है। तो मेरे घर क्या क्यों करन लाग रही है? कान पे मारूं, जच्चा के मेरा कोनी। मैंने कह दिया ना, मैं ला दूंगी पोछा, तू शांत हो जा। बेटी, कोई बात ना, जा तू कर ले। ना, अड़का के बनेगा, कोई घोड़ी सै या? कोनी करूँ काम, कदी ना करूँ, करवा ले जा। आगे आ जाएंगे एक दिन। प्रीति, तेरी माँ है बेटी, उल्टी नहीं बोल्या करते बेटी। तू तो रह दे, तेरे कारण कलेश हो रहे हो, अपने ढूंढ में कोन जावे। ये बोलने देख ले तू। कोई बात ना भाभी, एक कान गूंगा, एक बाहर है। मेरी सुन, तै चुप रहा कर, तै ना बोल्या कर किमे। बखत बेचारा अपना ठीक सै, मैं खुआ लूंगी, कह लूंगी। मेरे ठीक है ना? मन्ने कह लेंगी, मैं वो बर्दाश्त कर लूं, तन्ने कहो ना, मेरे पे कोनी सुण्या जाता। ये मेरी सुन ल्यो, इब या तन्ने कह गई हो अच्छी बोली, तन्ने करवा रखे, तन्ने बता के करवा रखे है, राम रूस गया तो तू घरां बैठी सै, ना मोतिया महंगी थी। कोई बात ना, टाइम टाइम की बात हो भाभी। कोई बात कोनी, इन्ने ज्ञान कोनी बोलण का, और थोड़ी दबड़काऊंगी ना, किरा दबे जा, टिंगरां नै बेरा पाटेगा, उनके दो दो मारे जत्थू, उनके दीदे बाहर ना आओगे। बालक सही है इब्बे। बालक सही है, जा अपने सामी बोलण ला रही है। जब कुछ बात होगी ना भाभी, अरे ये घरां चली गई तो मेरा नाम आ जाएगा, न्यू कहूंगा बुआ ने कोनी बसण दी। तू चिंता ना करे। आई प्रीति, के बात हो रही थी? क्या तो बोलण लाग रही थी बूढ़ी? के बात हो, तन्ने बेरा कोनी, इस घर में कोई अशांति रहवे है। न्यू कहे तमने मंदिर में झाड़ू पोछा ना करया। के बात, साबत नहीं होए धंधा है के साबत दिन मंदिर में बैठे रहो? वो तो तू कर लिया कर, इसे के तेरे टूट रहे हैं। वो तो तू सवेरे पहला सिंगर डोर का लिकड़ ले है, एक आधा काम का भी हाथ लगा लिया कर। ए बेबे, बिरान माटी हो रही है, ना ही तो शर्म आंदी, ना ही कोई बात, बूढ़ी हो रही, कम से कम नू तो सोचना चाहिए, बोले के है के ना। बेबे, अपने लोग काम के कोनी, जब हो रही बिरान माटी तो अपनी, ठीक सै ना? वो सुण दे हो ना अपनी तो कती बिरान माटी ना होवे। अरे ठीक सै, कोई बात नहीं, हो जाया कर घर में, नू ना है कि 24 घंटे रही जा। और तो सारी बात सही है, लेकिन वाही बात है, ठीक सै घर में होया करे कलेश, लेकिन नू थोड़ी है कि 24 घंटे कलेश रही जाओ। बेबे, नू चलता रहे ना, अपने गोली फांसी खा खा के मरना पड़ेगा। या रह लेगी फिर आड़े। चाहे घर में किम्मे होंदा हो, कोई मरता हो, चाहे कोई जिंदा हो, इन्हें कोई मतलब ना है। इन्हें सिर्फ अपने बारी पोछा तै मतलब, पूजा तै मतलब है बस। बे इतना दौड़ में झाड़ू पोछे होवे है के? आंधी तो सांस भी कोन ले रही। नू ते तू करके देख ले। मन्ने ना बेरा, मैं तो मेरे घरां फोन करण आली हूँ, मेरा भाई आ जाएगा, मन्ने ले जाएगा बस। तो फिर मैं क्यों रहूंगी, मैं भी चली जाऊंगी। और कहवे भी था मेरा भाई तो आने की। ठीक है। कोई बात है, बस मैं तो इनकी शर्म कर रही हूँ। कोई बात ना, ठीक सै, मेरे बाबू के मुंह कान देखूं ना, तो इसा काम कर दूं, खां ना कुत्ते खीर। नू शर्म करे करे तो इसी तिसी हो जाएगी अपनी जमा। हो रही है, नू थोड़ी है, हाँ कती सर पे मुत्तेंगे। नींद पूरी हो तो घर कानी भी ध्यान दे लें। क्यों, घर में के सांप घुलें सैं, अक घर कानी ध्यान दे लूं? हाम चले जावांगे जब घुलण लाग जाएंगे। तो हम कित चले जाओगे? हाम जावां अपणे घरां, हम आगे तेरी माँ अर बुआ तै जमा तंग। ले बता, माँ अर बुआ ने थारे ती के कह दिया, थम तंग आगे बेखाम में? काम करते करते कोन जीण देंदी। इब धोड़ में कितनी साफ सफाई राखां हाम। म्हारे जितनी भी सफाई कोन राखता होगा कोई। देख भागवान, बंद घर सै, इतना आंधी भी ना आंधी, जितनी तू बताण लाग रही सै। तो फिर वो मंदिर तो बाहर की तरफ सै ना, वो जाली वाला दरवाजा हो सै, सीधी जावां धोड़ उसमें। अरे तो घर ने सूट सैं नए, कोई चादर ले लो, उसका पर्दा भी बना सको। म्हारे पे कोनी हो आलतू फालतू के काम। मंदिर का काम माँ का है ना, तो आप कर लेओगी। क्यों, थारे गोड्डे घस जाएंगे, अक हाथ टूट जाएंगे, थोड़ा बहुत कर दोगे तो। म्हारे तो हाथ और गोड्डे घिसण आला काम हो रहा घर में, धंधे बहुत सैं तेरे झुंड में, किते डांगरां का, किते क्यां का। रहण दे, सुबह 7 बजे तो सूती उठे सै, हाँ। और उठ के तू काम का लागे सै, खेत में जाके आ लियो सूं मैं। इतने अच्छे कर्म तो कोनी म्हारे, 7 बजे उठ ले आजो सुत्ते हाम। सो लिए अपने बाप का घर आई। रोज का काम सै थारा, एक दिन का जो चाल भी जा, ठीक है। मैं 7 बजे उठूं तो घर का काम तू करके जावे सै। घर का काम बुआ करे सै, के वा जिया करे सै, ठीक सै। ओ हो हो हो, सारे दिन उनकी डिमांड कोनी पूरी होंदी, इब यो बना दे री, वो बना दे। के बना दिया थमने उनके खातर, हैं? सारे दिन उनकी डिमांड कोनी पूरी होंदी, इब हमने आलू के परांठे खाणे, इब हमने पूड़े खाणे, इब गुलगुले खाणे। अरे सारे दिन तो रसोई में बैठे रहो सां। मन्ने नू बता, इस घर में तू एकली सै के? एक और भी सै इस घर में बहू? तो उसका भी नहीं फांसी राखे सां। दोनों ने जमा नचा के राखां हमने ये। थारे किते गोला लाठी लगा राखी। ठीक है, ना लगा राखी ना, हम जावां अपणा घरां, तम कर लियो फिर, कितने काम करणिये हो। घर तै बाहर पैर तो टेक दे तू, पंजा ना काट लियो अपनी सासू वाले के ने। तन्ने पंजे काटणिये नहीं देखूंगी, तड़के आ लेगा मेरा भाई। तेरा भाई ने अर तन्ने दोनों ने कट्ठे छांगू। फिर तू लखाए जाइए उसका नहीं तो। मैं नू लुगाई किम्मे कोन धरया, इन बातां में एक आधा ले बैठेगी। तो बातां में तेरियां में भी कुछ कोन धरया, इसका मतलब ना बोल दे, जमा सर पर ना चढ़ो। जिया। हाँ मामी। इन्ने तो रहने दे बेटी, तेरी भाभी और मांज लेंगी। दो ही रह रही हैं। दो छोड़ दे, इन्ने मैं धोऊंगी। और खड़ी हो, मेरी बात सुन। आप इन्हें श्याम जी की रात बोल रखी थी बेटा। रात ने तो लुगाई आण कोन पावे। अर इब दिन में भी कीर्तन करवा लेंगे। तो तेरी नानी और ने, तेरी मामी और ने, मौसी और ने, अपने बगड़ में सै ना सारी जाणा चाहे तो। हाँ, हाँ। अपने बास बगड़ में उनने कह्या, अर नू कही बया जी, न्यू कह। मामी, दिन की कहूँ अक रात की, अर जाके कहना के है? ए बावली बेटी, तन्ने जाके न्यू कहना है, मेरी मामी कीर्तन करावे श्याम जी का, अर सारी आ जियो, तावली आइयो। ठीक सै मामी, कह आऊंगी। और कोई काम? और काम भी सै। हाँ, बताओ। न्यू करिए, पाँच छह पैकेट और इकट्ठे कोनी आवें बिस्कुटां के? हाँ, हाँ, पूरा पैकेट। हाँ, हाँ, वो ले आइए। ठीक है। और 5 किलो बूंदी ले आइए, वो टिंगर तो कह रहा कोई आवेंगे, कोई ना। और फिर आके सौ बात बूझेंगे, के करेगी माँ, तो तीसरे दिन न्यू करे, फलाण करे, धकड़ करे। कोई बात कोनी मामी, मैं ले आऊंगी। हाँ, और चल तन्ने पैसे दे दूँ, 1000 रुपये ले जाइए, बाकी बचे अपने ले आइए। बाकी मेरे। बाकी तेरे। ठीक है। ठीक सै, चल। तम बोलो और बहुआं ने और बोल लियो, वो कोनी आई। दिखे कोन्या। आए बेटी, आ जाओ ना थाम भी। एक आधा भजन थाम भी गा दियो। आ जाओ, आ जाओ दोनों जणी। उरे बैठ जाओगे? खाट पर ना बैठा करते बेटी, आड़ै आ जाओ। एक आधा नया नया भजन थाम सुनाओ हमने। भाभी, तुम ना बैठ जा। आड़ै आ जाओ। प्रीति, तू बोल। बोल बेटा। भजन। मन्ने भजन श्याम जी का। बूढ़ी लुगाइयां ना आया करे भजन तो। बूढ़ी भी तो कदे जवान थी, अगर वो न्यू की न्यू पड़ी थी ऊपर तै बूढ़ी। पूजा ए, तू गा ले बेटी। मन्ने ना आते माँ। कोनी आवे, ना पानी आवे। बोल फिर। इन्हें तो आजकल के ओ मैं तो बहुत घणी दुख पाई ओ कान्हा तेरी याद में, ओ मैं तो बहुत घणी दुख पाई ओ कान्हा तेरी याद में। कान्हा ओ बागां में गई थी अकेली, कान्हा ओ बागां में गई थी अकेली, कान्हा ओ ना कोई संग की सहेली, कान्हा ओ ना कोई संग की सहेली, ओ डाली न पे लिकड़ के रोई ओ कान्हा तेरी याद में, ओ डाली नै पकड़ के रोई ओ कान्हा तेरी याद में, ओ मैं तो बहुत घणी दुख पाई। नाच ले। कान्हा तेरी याद में, ओ मैं तो बहुत घणी दुख पाई ओ कान्हा तेरी याद में। कान्हा ओ पाणी नै गई थी अकेली, कान्हा ओ पाणी नै गई थी अकेली, कान्हा ओ ना कोई संग की सहेली, कान्हा ओ ना कोई संग की सहेली, ओ मरवे में लाग के रोई ओ कान्हा तेरी याद में, ओ मरवे नै लाग के रोई ओ कान्हा तेरी याद में। हाय, छेती तो बोल जाया करो, के मर रहा है कोई, न्यू माथे का हाथ ला ला बैठ गई है तमी। तो ना हो तो सुथरा मुंह तो कर लियो। अब भगवान ने जिसी शकल दी हो तो ठीक सै, थोबड़े नै संभाल तो लियो। कोई बात ना। हाँ। और क्या करा? तू पाणी ल्या दे जा, पाणी प्या दे तेरे बुआ और ने। नौकरानी ला रही हूँ मैं। हद होगी भाई, नौकरानी किसी हो, गैल नै नौकरानी रहंदी के तेरे बाप का तू? हैं? ए भाभी। सुथरा भी कोनी बोल्या जा। कैसे? बाप के घर तो कौन थे नौकरानी तो बना रखे हमने। अच्छा, सासरे में नौकरानी रहे सै, हैं? भाभी। मीरा बन जाओ और लेके एक तारा तेरे बाप का ढूंढ चिनवा लियो रे। रहण दे ना, क्यों रंग में भंगे रह? रंग में भंगे रहे सै ने, माथा देखे न्यू लाके बैठ गई। जाणे के माँ बाप दोनों मर रहे हैं। मन्ने ऐसा लागे है। और के? ए बेटी, रहण दो, थाम बालक सो, न्यू देख लियो भाई, थारी सासू है, माँ बरगी है। क्या माँ बरगी सै? बाहर मन्ने ऐसा लागे, गेट धोरै कुत्ता बांध राख्या है, कोई नहीं आली, दिख दे, डरदी गाल में खड़ी हो, कोई सी देख कहूँ। वा प्रसाद भी कोनी ल्याई सो, छोरी आगी कोनी। हाय, जिया तो यार। मां, रसोई में ही धरया प्रसाद तो। घाल घाल के धर दे बेटा। लिफाफे बना दे बेटी। वह भी कोनी आई, और इतना देख, तो शुरू भी कर तू दिया। जमानी पहले जाकर बैठ जाएगी, न्यू कहेगी, "चल सुमित्रा," और आपणा देख ले, इतनी आई। अच्छी बात हो सै, न्यू कहा करे हैं, भजन कीर्तन वा गाना ठ्यावे। और पहली तो चढ़ जावे तो भगवान न्यू कहा करे सै, पहली चढ़ जाने, उसे नै मिल्या करे सबकी भी। और एक बारी का डगन मंदिर में जाके ने पोचा लाओगा, भगवान उसे का हो है। जितना ज्ञान तन्नै है, इतना उन्नै तो कोन्या, देख ले। फिर मान तो पंडित जी बताया करें सैं भाई, सेवा करोगी तो मेवा पाओगी। के इतने उनका काम नहीं बण्या? वो उनका काम सै, अपणा तो। क्या हो गया? क्या तू मुंह फुला के बैठी है? के हो था? सही है जो चाल रहा है इस घर में। कितनी बार थारे तै कह दी कि अपनी माँ ने समझा लो, अपनी माँ ने समझा लो, लेकिन तम तो मेरी बात सुणो ही कोनी। पागल लगा रखी हूँ मैं तो कती ये। तो के कर दिया माँ ने? के ना करा, न्यू पूछो। बताओगी कि मैं? के बताऊं, रोज तो सत्संग कराओ या, और रोज नई नई लुगाइयां ने बुला के म्हारी उनके आगे बेइज्जती करे। अच्छी बात है ये उसकी? इसी पागल बात करे है। अरे घर में कीर्तन होना है, वो घर तो सबसे बढ़िया हो है। हाँ, हाँ, कीर्तन कराना तो बहुत अच्छी बात है, लेकिन नू बताओ, नई नई लुगाइयां आगे म्हारी बेइज्जती करण लाग रही है, वो अच्छी बात है क्या? मेरी माँ थारी बेइज्जती करेगी, और बाकी चलो किसी आगे किमे कह भी दिया होगा तो माँ ने समझाऊंगा मैं। के समझाओगे? के करोगे तम? थारे किमे बस का ना है। और मैं तो नू कहण लाग रही हूँ, मैं मेरे करूँ बैग पैक और मन्ने मेरे घर छोड़ के आओ, मैं कोनी रहूंगी एक मिनट भी उरे। किसी बावली बात करे है? सही बात करण लाग रही हूँ। कह रही हूँ, कहते कहते एक बात सुनो तो मेरी, मर जाऊंगी ना जब याद करियो मन्ने। अरे बुढ़ा तन्ने भी होना, बुढ़ापा में दिमाग न्यू हो जाया करे, समझ्या कर तू। स्याणा समझ गई मैं, तू के कहना चाहवे है? अक मैं गलत हूँ और तेरी माँ सही है। मन्ने कद कही है तू गलत सै? तो इनडायरेक्टली तू वाए बात कहण लग रहा है, सारी समझूं मैं। ना तेरे घर आ जाए तो फिर क्या हो जाएगा, समाधान हो जाएगा उस बात का। फिर आऊंगा कोनी उल्टी। अच्छा, मतलब ये भी घर छोड़ के चली जाएगी, फिर दूसरा ब्याह कराओगी? क्यों कराऊंगी दूसरा ब्याह? तो फिर? मैं तो एक ब्याह तै धाप ली, मेरे कौन है वो ख्वाब के मैं दूसरा ब्याह कराऊं। पूरी जिंदगी पड़ी सै, ये छोटे छोटे संकट तो आओगे जिंदगी में। तो अपनी माँ राण ने संभाल। देख, मुंह संभाल के बोल्या करे, बड्डी सै अपने ते। अगली बार इतनी भूंडी भूंडी बोले है। मन्ने तो भी, पूजा ने भी, जो मुंह आवा है बक दे, हाँ, गेल में बुआ होगी सी ये। अरे उनका तो हक बने सै। क्या हक बना है बूढ़ी बोलण का? म्हारी बेइज्जती करण का? तो लोग आगे दो दो चार चार बात सुनाण का। तो अब इनकी बहू किमे काम ना करती, सब दिन दम धंधा फूकी जा। के बात, बहू हाँ के नौकरानी हाँ? जितना हक उसका ना, उसतै फालतू हक म्हारा भी इस घर में। आराम तै बोल, एक तो माँ सुनेगी, के सोचेगी? मैं कह तो दी, समझा दूंगा। कद समझावेगा तू? कद ना समझावे, तेरा बस का ना है, तू अपनी माँ का गुलाम है। हद होगी। माँ जै तेरी माँ की माननी थी तो ब्याह कराना जरूरी था? अपनी माँ की मानना रे। तो हक की बात तो तेरी मानूंगा, माँ की मानूंगा। कोई सी हक की बात ना करता तू, तेरे बस की ना हक की बात करनी तो। हद होगी। माँ का गुलाम असली, माँ का चमचा। देख कितनी बोल रहा है, तब मेरे आगे कौन डरदी, माँ तै कड़ा डर है तू। किमे लेके ना खा रखा थारा, जो थारे तै डरूं। और गलत बात की साथी ना हूँ मैं, सही बात की साथी हूँ। समझा दूंगा मैं, गुस्सा कोन ठाया करे। अर ये है ना जो बंदरां में हांडै या, के बेरा टोणे टोटके के के करती हांडै है, ये हांडण ना देवे। घर में सुख शांति होगी जब वो काम आया करे चीज। अरे बुढ़ापा में राम के नाम ही लेगी और के करे बेचारी? 24-24 घंटे कौन लिया करे राम के नाम? तो के करे? मंदिर में तो राम हो जा है, घर ना आके रांड रांड बोले। तू घर का काम करे थारे आगे आगे? के काम करे या? तू ये कह सै, राम के नाम नहीं ले तो और के करे बेचारी? ठीक सै, म्हारा तो माथा इसने ऐसा भूंडा खराब कर रखा, उन तो मेरे भाई कन फोन कर रखा, वो आ जाएगा लेने। नाट जा उसने, और मैं समझाऊंगा माँ ने। नवीन। हाँ बुआ। तू बहू ने डॉक्टर के लेके गया था, के बताया डॉक्टर ने? बुआ, इबे रिपोर्ट कोनी आई सै, रिपोर्ट 2-3 दिन लगेंगे उसमें, जद दवा होगी। 2-3 दिन में देवांगे? हाँ। फिर दवाई तो दवा लिया होगा, वा न्यू कहती पेट में दर्द सै मेरा। उसके किम्मे कोनी हो रहा बुआ, वा करे फंड, ठीक है, और मन्ने एक आंख तो फूटी कोन सुहावे, फंड करणिया माणस मेरा बर्दाश्त ना होया करे। बेटा, बहू सै बालक, कुछ ना कहिए, ठीक सै, उन्हें इतना ज्ञान कित सै इब्बे, और ऊं धमकाओगा, वा फिर कती ए खाट में घल जाएगी। बुआ, ज्ञान? ज्ञान तो उनमें कूट कूट के भर राख्या सै, तन्ने बांट दे, इतना ज्ञान ले रही है। कोई बात ना भाई, देख, मन्ने तो लागे रोला तै डर। क्या हो गया माँ? किस चीज का रोला की बात करो? ये के हुआ था वे, तेरली भाभी और सै ना दोनों फंडने, उनका जिक्रा चाल रहा सै। आराम तै बोल ले, खामखाई में घर में कलेश हो जाएगा फिर। क्यों, मन्ने डर लागे उनते, कौन का आगे ठाऊं मैं? अगवे दे के जा मन्ने। बेटा, अपने आप ने देख और पड़ोसियां ने देख, एक एक बहू आ री ना, उनके भी खड़े खंडत बाजे हैं, लोग छत पर चढ़ चढ़ के तमाशा देखे हैं। अपना घर फिर भी ठीक सै, न्यू कहा करे, एक चुप सौ आना रहा है। के ठीक सै बुआ घर? एक बात बता, 24 घंटे इस घर में कळे रहे। अरे पड़ोसियां तो कुआं थम तो जा सै, फिर आड़े तो कलेश से कलेश चाले सै और चाले के सै। भाई, तू भाभियां ने कुछ मत कहा कर, वे भी न्यू सोचेंगी, अक म्हारी वजह तै रोला होवे है। अरे तो इसे बात का हम ना। वे चाहवे न्यू सै बुआ, मामून ने किमे कवां, अर वे फिर ठा के तिंगने अपने घर कन चले जा। फिर जिबे तो कहूँ हूँ, अक ना कहिए कुछ भी, हैं? हम आप देख लेंगे, हम काम कूम की कोई दिक्कत ना, हम माँ बेटी कर ले हैं, इसा थोड़ा बहुत वहाँ भी डगा लें बेटा। बुआ, रोला काम का कोन्या, रोला सै फंड का, जो वे करण लाग रही सै, ठीक है। और मैं उसने न्यू कहा करूँ, लुगाई तू मेरे तै बच ज्या कर, कुआं न कुआं नहीं, एक आधा थप्पड़ इसा लाग गया तो तेरा जी लिकड़े पैंडा छुटेगा। रहन दे तू थप्पड़ां तो। उस नील दा वो मिला था टेलर, वो न्यू कहा था, अक वा अपने कपड़े ना ठा के ले गया, कै दिन की बात हो ली। के करूँ कपड़ा का? की बात हो ली। ये पहरने वो क्यों रे से मन्ने, और ठा के लिया हूँ मैं। पहरण दे हैं लुगाई, जक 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 रख रहे सारियां ने। बोला बुआ उन्हें कह दिए, वो अपने लत्ते ठा के ले जा, मैं भाई कहूंगी, याद नहीं रही। ले आ रखे। ठा लेऊंगा। अन्ना मैं तो बदल भी लिया करे, एक ने पैरे हांड्या जा, इब तो धोण आली आ रही ना, तो मैं धो दूंगी। आपे धो लूंगा मेरे, मैं तो उनका भरोसा रह गया। तू मेरे तो न्यू बता, इस घर में चालण के लाग रहा? मेरे तो कुछ पता ही कोना बात का, ना तू किमे बता। कुछ नहीं चाल रहा मेरी बेटी, इस घर में जब तक पूजा पाठ थी ना, तो घर में शांति रहा करदी। इब ये बहू इसी आई है, ये चढ़ावन नाक राम का नाम लेण तै, तो फिर उड़े तो उलट पुलट नहीं होगा। माँ, मन्ने तो न्यू लागे, अपनी वजह ते दिक्कत आ रही है। अरे एक काम करां, आपां तो बाहर किराए पर रह लेंगे। अरे माँ, काम तो येड़े भी करां, बाहर कर लेंगे। चुप, तन्ने कोन बेरा जिया, लुगाई का झाड़ झाड़ बैरी हो है। आड़े तो फिर भी बंधी बुहारी बेटी, तन्ने तो बेरा तेरे मामा मामी कितने अच्छे हैं और मेरे भतीजे भी। फिर माँ, भाभी का अगर यो न्यू रहेगा ना, तो मेरे बस की बात कोन्या। और कितने दिन तक तू मन्ने चुप करवांदी रहेगी? कोई बात ना, तू पराए घर की हो जाएगी, फिर के टेंशन है, मेरी बेटी भी राज करेगी। चल रोटी और मेरी माँ? मैं तो ठीक सूं, मेरी टेंशन लेण की तन्ने कोई जरूरत नहीं, बस मन्ने तेरी टेंशन है। तेरी टेंशन मैं नहीं लूंगी तो और कौन लेगा? तू चल रोटी खा ले। रोटी खांदी नहीं, उसमें बड़ी रहेगी पढ़ाई पढ़ाई में। सगी सुन्नी होके बैठ गई कि मैं रोटी टुक्का घाल दिया। किसे रोटी टुक्के हैं? रोटी टुक्के तो मेरे बंद होण हो रहे हैं। तेरे बंद होण? हालात का बेरा कोन थमने, किसी की चाल रही है घर में। मेरी बात सुन। हाँ। ये हालात है ना, हाँ। ये किमे न्यू कोनी ना ऊपर तो पड़े हैं, खुद करनी है। एक बात था, जड़े देवी देवता का वास होवे, हाँ, उड़े खुशी होया करे है, है ना? करण तो कोन दे, मैं तो साची बूझे तो सारे जोत बत्ती वाला सामान सारा बोरी में घाल के धर दिया। मैं तो न्यू ही राजी हो, तो बेटी न्यू बसा ल्यो, ये बीजक कोन लेण लाग रही, न्यू बताओ तम। या बात तो तेरी ठीक सै, न्यू कहा करे भाई, अगला अपना बरगा नहीं होंदा, दूसरा बरगा बन जाए। बन तो गए। तो आप दूसरे बरगे बन गए, भी न्यू बता, अपने घर में दोनों वक्तां धोक पूजा होया करदी। होया करदी। देवतां का वास होया करता। छुआछूत होंदी, हफ्ते में, 2 हफ्ता में बामण भी घरां पां फेर जांदा, न्यू कर कोई दान दक्षिणा लिकड़ जांदी, हाँ, कोई भजन कीर्तन करवा लेंदी। हाँ, किमे धर्म कर्म हो जांदा, हाँ, है ना? तो जिद्दे कहा करे देवता वास होने तो उड़े सब क्या कर ले बे, अक लुगाइयां ने बुलाऊं। शर्म कोनी आंदी? थारी वजह तै ये दिन देखणे पड़ रहे हैं आज। मेरी वजह तै क्यों देखणे पड़ रहे हैं? थारी माँ कारण देखणे पड़ रहे हैं। माँ की बात मानो ना, तो आज या सुणन नै कोनी मिलै और जो डॉक्टर नै बताई सै। हाँ, हाँ, सारा दोष म्हारा ए है। ना, मेरा सै, थारा क्यां नै सै? सही है, किमे हो जाए इस ढूंढ में, गलती म्हारी दिखणी। वैसे मुंह फुलाणा आओ, किमे आओ सै। यो देख ले, बाहर तै आवैं सैं अर घूंघटा बजांदे आण लारे। इन्नै न्यू भी शर्म कोनी आंदी ना, गाल में माणस भी देख दे। अपणी माँ नै समझाओ तो क्यां नै दिन देखणे पड़ै, सारी गलती इस बुड्ढी की है। चली जा फिर उरै तै। तो चली जाऊंगी। बेटा, रोळे तो ना जाणो सै मन्नै, इस ढूंढ तै रहूं तो मैं कोनी बे। चुप हो जा इबे। अरे के रह्या? ले खिला ले पोता, के रह्या, ना रह्या। खिला ले पोता। पोता। के मतलब होया के बात सै? कोए बताण की बात हो तो बताऊं। तो इसमें किमे लिख्या को रख्या के? सोनू, आराम तै बात करया कर बेटा, तेरा बाबू पूछण लाग रहा है। आराम तै बता दे। अरे तो किमे बताई होगी डॉक्टर नै? कोनी, कदे जिंदगी में माँ कोनी बण सकै। हैं? हैं? हाँ। के कह रहा सोनू तू? माँ कोनी बण मैं के कह रहा, रिपोर्ट देख लो। बैठ जा। बैठ। दाऊ श्याम। करेगा माँ। वो भी नहीं, करया करया बोल रहा है मेरे यार, कोई तो सुथरी ढाळ बतला लियो। रिपोर्ट तेरी भी आ ली। हाँ, और उसने मन्नै धमकी दे थी ना, अक म्हारे घरां चली जांगी। इब एक काम कर, एड़ियां थूक ला, रपट ले। अरे न्यू क्यों कहो? डट जा रे, ओ लाट साहब। फिर इसा के आ तो फैसले करा सारे। जो काम इस गेल हो रहा है ना, वो एक काम तेरे गेल हो रहा है। तू भी कदे माँ ना बण सकदी। इब हो गया के चांदणा घर में? इसी बात क्यों बोलो भाई, हम शुभ शुभ क्यों नहीं बोलते? हैं? के पछेट ए सुमित्रा, डट जा बे, तेरे भी बात करा ना। मैं कहूँ थी ना स्याणी, पूजा पाठ जिस दिन बंद होई थी ना, उसे दिन तै अंधेरा दिखण लग गया था मन्नै। और मैं न्यू कहा करदी, मन्नै पूजा पाठ कर लेण दो, वंश बेला आगे चल जा। सांवरिया मेरी खूब सुणेगा, आज ताईं भी सुणदा आया। अब फेर भगवान मेरी एक नहीं मानी, वो दिन दिखा के रही जो मेरा डर था। आ बेटी, घर में राम का नाम लिया जा था और उनके नाम की चीज बणा थी तो थाम भी खाया करते, थाम खाया करते, वो खाया करता, न्यू बता दे। ए, तीनों टेमां ना लिया जा था राम का नाम, तेरी सासू लिया करती, थामने या भी रोक दी, उल्टी सीधी कह के ना। सही कहो बुआ। इब सोच के देखो, तमने के मिल्या? अरे भगवान का घर में नाम लिया गया, वो बंद करवा दिया, के फायदा होया के? नुकसान नहीं होया? हो रहा फायदा। डट जा एक बार। डट जा, इन बहुआं तै बूझूं। हाँ बेटा, बताओ थारा फायदा होया किमे? किमे फायदा ना। नुकसान होया ना? फिर इसा काम क्यों करो, घर में नुकसान हो है? अरे राम का नाम लेना तो अच्छी बात हो है। या प्रसाद बांट दी थामने आँख चढ़ा के ना, और जाके ना किते ओट में गेर दिया करदी। इब खुल गई थारी आँख। हाँ बुआ, इब हमने म्हारी गलती का एहसास हो कि हमने गलत करया है। तो ये पछताए किमे ना होवे, जो चिड़िया खेत चुग ले जा। बाहर की लुगाई आंदी संतर, उनने पाणी भी नहीं देंदी ये लुगाई। के कहंदी, थारा तो यो ढोंग रोज का हो गया। मैं देख्या ना करती भाभी, के फिर? मैं तो बोल भी नहीं सकती घणी। सही बात है। गलती होगी म्हारे पे, माफ कर दे हमने। मेरे तै ना मांगो माफ, जोत बत्ती शुरू कर दो। और मेरी तो न्यू कह रहे हैं, घणी गई थोड़ी रह रही सै, पूजा पाठ करोगे तो सब क्यांहे ठाठ ला देगा। हाँ माँ, सारी बात समझ आ गई। इब हम दोनों टाइम राम का नाम लेवांगे, रोज मंदिर में जावांगे और जिस तरह तम कहोगे उस तरह रवांगे। मंदिर में तो तम ही न्यू कहा करे हैं, बाहर त्योहार चली जाइयो, पूजा पाठ घरां, दिया बत्ती कर अपनी जोत बत्ती। हाँ। सूरज, बेटा, तेरे भी किमे समझ में आई कोनी? बाबू, इसका तो ऊपर का डट जा रे एक बार तू। हाँ बेटा, बोल। आ गई बाबू। के समझ में आई? कुछ बोलण जोगे कोनी हम तो। ना। बोलण जोगी क्यों, क्या था कोनी? घर में सब किमे ला रखे, मैं तुलसी ताईं ला रखी थी, वा भी सुखा दी बहुआं, देख ले। नहा धो के न सूर्य ने पाणी दे दे, तुलसी में पाणी गेर दे। माँ, गलती मांगण तो लाग रहा, माफ कर दो इबे। वही होगा माँ। माँ, एक बात बता, ये तन्ने पाणी दे सै तो सूर्य ने पाणी देंगी? ए भाई, इब इनका समझ में आ गई, सारे काम करेंगे बेटा। औलाद किसने कोनी चाहंदी, कोई इन्हें भी चाहिए है। भूल भी लाग जा रहा, समझ में भी आ जा रहा। और बेटा, मेरी बात सुन लो, जब राम का नाम जिस घर में लिया जाएगा ना, उस घर में वारे न्यारे हो जाएंगे। ठीक है? दर दर कबूल होगी। हाँ। और जोड़ियां तो पोते हो, हम तो न्यू कहां परमात्मा तै। ठीक सै। होंगे, मेरा विश्वास है। होंगे भाभी। और न्यू करो, जब थारा समझ में आगी ना, ये देखने समझा दो, इनके समझ में आ जाए। घर इनका भी है, इनके घर बर्बाद ना हो। और ज्यूकर बहू थारे आ रही है, क्यों? हाँ, सही बात तो है। न्यू बहू इनके भी आऊंगी। आऊंगी। और अपने अपने घर संभाल लियो, सारे ना तो ये नाटक करनी आऊंगे। हाँ। और यो तो समझ एक नाटक था, रियल में क्या हाल? घर में पूजा पाठ करना बुरी बात कोनी। जिस घर में पूजा पाठ हो ना, उड़ै लक्ष्मी आवेगी, और जड़ै कुतक बाजैगा, उड़ै तै तो गली तै बोहड़ जाएगी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।